इंसाफ दो बंद कयो जेसी रात अंधारी रहंदी बचसाने जे कातलन ते तारीख़ गवाह है तो पाकिस्तान पीपल्स पार्टी शहीद भुट्टो ऐं उन जा क़ाइद हमेशह मज़लूमनि जो साथ ॾिनो आहे। अॼु असां उहो ई आवाज़ खणी हज़ारा बिरादरी जा जेके बेगुनाह क़तल थिया आहिनि मुख़्तलिफ़ वक़्तनि ते 8,500 जे लॻभॻि क़तल थिया आहिनि। अॼु असां उन जे ॾुख में बराबरि जा शरीक आहियूं ऐं हाकिम वक़्त खां मुतालबो कयूं था पिया त जेको हुन खां क़ीमती असां क़ीमती टाइम इन लाइ चऊं था हुन वटि टाइम कोन्हे मयतनि जे लाइ पर क़ीमती टाइम कढी उते वञे। गुज़िरियल 6 ॾींहंनि खां वठी लाश रोडनि ते पिया हनि था पिया पर ॾुखोईंदड़ मंज़र आहे। महिरबानी करे उते वञी दादरसी करे। असां शिया पंहिंजो हज़ारा बिरादरी जे इन जेको ज़ुल्म थियो आहे जेको क़त्लेआम थियो आहे पीपी शहीद भुट्टो उन सां मुकमल जेको आहे सो सहकार में आहे ऐं जेकॾहिं उन सां इंसाफ़ न कयो वियो त शहीद भुट्टो इंशाअल्लाह रोडनि ते हूंदी। कारकुन अॼु सभु सरापा एहतजाज आहियूं। अॼु असां प्रेस क्लब इन लाइ पहुता आहियूं त उन्हनि सां हज़ारा बिरादरी सां वॾो ज़ुल्म थियो आहे। इन करे असां वज़ीर आज़म खां मुतालबो था कयूं चीफ जस्टिस खां मुतालबो था कयूं त उन्हनि सां इंसाफ़ कयो वञे। उन सां थींदड़ ज़ुल्म जे ख़िलाफ़ रोडनि ते हूंदासीं ऐं मुसलसल उन असां पंहिंजी जिदोजहद जारी रखंदा पिया अचूं। हज़ारा क़ौम सां ग़म में गॾु आहियूं। हज़ारा क़ौम सां थींदड़ वाक़ियो मचसाने खां वठी जेके बि वाक़िया थींदा आया आहिनि असां उन्हनि जे ज़ुल्म जे ख़िलाफ़ हर वक़्तु सुरापा एहतजाज रहिया आहियूं ऐं अॼु बि असां प्रेस क्लब लाड़कानी अॻियां मौजूदु आहियूं त असां मुतालबो था कयूं चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान ऐं सदर पाकिस्तान वज़ीर आज़म पाकिस्तान खां त इन मचसाने ते नोटिस वठी कातिलनि खे वाइको करे कातिलनि खे फाही जे बंदे ते पहुचाए वञूं। जेकॾहिं ईअं इंसाफ़ न थियो मचसाने जे कातिल मज़लूमनि सां हज़ारा क़ौम सां इंसाफ़ न थियो त असां भरपूर एहतजाज कंदासीं। उहा तहरीक असांजी अणखुट हूंदी। उहा हिन हुक्मरान जे ख़िलाफ़ उहा असांजी तहरीक हूंदी। मचसाने जे हवाले सां जेको इहो चवंदासीं त सरासर ज़ुल्म आहे ऐं हज़ारे माण्हू जेको आहे शहीद थी विया आहिनि। इन लाइ अॻु में बि जेको आहे मोहतरमा गनवा भुट्टो साहिबा जेको आहे कराची में वेठा हुआ धरणे में असां बि हुन सां जेको आहे शरीक आहियूं।